अरे यार अजीत, आजकल नान नान लइकन मन ना खूब वीडियो बनावत हे, इंस्टाग्राम में खूब वायरल होत हे। चला तो हम भाई का। हूँ मैं नहीं। चल तो। अरे साले हो, दिन भर कुकुर माकर संग घूमत हो, बाकी टाइम मोबाइल चलात हो। थोड़कन काम धंधा कर ले रे। करबो ना गा। का काम करिहा गा? शादी करबो ना गा। भगा बे साले हो, भगा इहाँ ले, भगा। सुन ना गा। हाँ। हमन काम करबो। हाँ। फेर इहाँ नहीं करी। तब कहाँ करिहा? फॉरेन में करबो। फॉरेन में करिहा? हाँ, फॉरेन जा। साले हो, कभी गांव ले बाहर गए नहीं, हाँ? फॉरेन जाए के बात करता। अच्छा, एती सुना, रायगढ़ में ना, मोर एक संगी हे, तेकर मैं बोले हूँ काम खोजे बर, काम खोज डारे हूँ, तुम काय के लेके आज। हमन एक बार बोल देन फॉरेन जाबो कहिके ना। भगा बे साले हो, असन मार दे। बाँच गे, नहीं तो मार दे। फेर सही तो कहत हे यार, न जिंदगी में हमला कोई काम मिलत हे, न इज्जत। का करे जाए, समझ नहीं आय। ठीक कहत हे यार, घरों में कोई इज्जत नहीं मिले। बाहरों में नहीं। चली ना रहा। चल। मैं हा सुने हव ना, हमर गांव के आसपास ना एकदम प्राचीन सुप्रसिद्ध बाबा हे, जे ना आदमी के हर समस्या का हल कर देथे। का बाबा? खोकसी बाबा परसोड़ा वाले। पलंग सोफा वाले बाबा? नहीं, बाबाओं के बाबा, खोकसी बाबा। मैं तो जात हूँ खोकसी बाबा ना, अब तय अपन देख ले। रुक रुक, कहाँ जाबे? हो जहाँ तोर संग चल। चल तो फिर। हेलो, हाँ बाबूजी, बस ये दे स्टेशन से अभी निकलेच हँव अउ अपन गाड़ी में बैठने वाला हँव मैं, अउ उन दोनों कोई का लिए बिना तो जाओं नहीं मैं। अरे यार, ए मेर कोनो दिखत नहीं हे, जेन ह रास्ता बता सके। चल तो वो दे हवा उमर पूछब। सुन तो गा। हाँ, बोला ना। हमन सुने हन कोई खोकसी बाबा हे। हाँ, तुमन बिल्कुल सही आदमी के पास आए हा। हाँ। खोकसी बाबा के रास्ता ला मोर सिवाय कोनो नहीं जाने। हाँ, तब बता ना गा। ये खुफिया राज हे ना, हाँ, ककरो कोई ल मत बता तुमन। हाँ, हाँ। ये जावा। ये सोझ दिखत हे, हाँ। ओमा नहीं जाना। हाँ। ये डेरी दिखत हे, ओमा नहीं जाना। अच्छा, जेवनी हाथ जाना हे? ओमा नहीं जाना हे। हाँ। हाँ, कोन्हा में दिखत हे रास्ता, ओमा ले जाना हे। सुनत हे ना? सुनत हे ना? हाँ, हाँ, भाई, समझ गए, समझ गए, समझ गए, हाँ, समझ गए। चले, चल, हाँ, हाँ, चल। हाँ, ले, हमन जाई थन तो। धन्यवाद, धन्यवाद। अरे, ये आदमी हे यार, मैं तुला अतका बड़का रास्ता ला बताए हँव, ये एक राज का कोई नहीं जाना, तेला बताए हँव, तो मोका एक पौवा, मोका पैसा चाही। पौवा चाही? अच्छा। ए दादा, भाई का, माफ कर दे दादा, भाई, जा दे दादा। आज पौवा लगा, पौवा। नहीं ले दादा, नहीं ले। चल, दोबारा नहीं, कोनो से नहीं ले। हाँ, कनिहा तोड़ दी का, गलती के तोड़ दी। अरे यार अजीत, यहाँ तो कोनो बाबा नहीं दिखत हे। मतलब कह रहे हैं जो फर्जी बाबा हे कहिके। मोला कहाँ मालूम रहिस बे? चल भाई, चल, चल, चल। रुक, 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 रुक। एक काम करथन, हम ही बाबा बन जाथन। हम बाबा बन के का करब? पैसा कमाब रे, पैसा। अगर कोनो काम सही से नहीं होय तो गारी बस खाब। ये फील्ड में इज्जत भले नहीं हे, फेर पैसा अब्बड़ हे। काहे? आजकल के आदमी ला कुछ भी परेशानी आथे, त डॉक्टर ला छोड़, अइसनहे बैगा अउ बाबा मन के पास जाथे। त चुपचाप बाबा बन। ले, ठीक ना कर। हाँ, चल। बाबा, बाबा, शांत बच्चा, शांत। त शांत हो जा बच्चा, तोर चेहरा ला देख के हमन जान डरेन तोला का परेशानी हे तेला। बाबा, मोर जीवन में मोला बहुत परेशानी हे, मैं तुमरे उम्मीद करके आए हूँ। तैं बिल्कुल सही जगह आए हस। तोर माथा के रेखा बतात हे, तोर ऊपर मंगल, शनि अउ शुक्र के महादशा चलत हे। हाँ। एकर मैं अचूक उपाय बताहूँ। हाँ, हाँ। फेर वो उपाय ला तोला करे से ला पड़ही। हाँ। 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 त उपाय हे, हाँ। त रात कन सोए के बाद 10 घाव डेरी गोड़ के औंठा ला छूबे। अउ ओकर बाद उठे से पहिली जेवनी गोड़ के औंठा ला 10 बार छूबे। हाँ बाबा। एकर से तोर समस्या के समाधान हो जाए। हाँ बाबा। हाँ, हाँ, तो ला चल, दान दक्षिणा ला तो फिर ला। दान दक्षिणा लगथे बाबा? अबे एती का बाबा वो बने हरे, चला ए जगह ले, तोहरा अउ काम बूता नहीं है का? ए बाबा पैसा।